कन्हैया द्वापर में बनले मुरली अरे ग्वाली बाली ब्रज के लोगवा पीछे भागेला लोग गुड़ी गावेला लोग गुड़ी गावेला अब तनी कहानी के समझ लिहल जाओ। ई कहानी कहाँ का बा? कहाँ कहो? बिहार में दरभंगा जिला का रहे वाला जगदीश यादव वाह बियाह कैला माथे सेहरा बांध के गईला दुल्हन के लेके अइलो जेकर नाम रूका देवी बतावल गई। वाह जगदीश यादव अपना पत्नी की संगे अपन दिन रात बितावे हाँ, बड़ी बढ़िया से दिन रात बीतत बा। गरीबी जरूर है वाह वाह लेकिन भगवान कन्हैया का सच्चा भक्त रहलन जगदीश यादव। हाँ, ए भैया मर्द मेहरारू दोनों मिल करके सुबह जगह स्नान करो ध्यान करो। जगदीश यादव का काम रहल गाय रखले रहल वाह नाश्ता पानी करो सा लेके जंगले में जास दिन भर गाय चराओ। हाँ, देखते देखते एगो बेटा आ एगो बेटी भइलन। वाह ओ जगदीश यादव का एगो बेटा एगो बेटी भइलन तो बड़ी प्यार से माई या बाबू नाम रखल बेटवा का काशी यादव आ बिटिया का कमला यादव। वाह बेटा बेटी का पालन पोषण हो रहल बा। हाँ, माई बाबू भक्ति भजन कर रहल बाड़न। हाँ, भाव बा अरे रहल दासी दासी जे कर घरवा बिहार में कुछ दिन बीतल और जब कुछ दिन बीतल हा तब काशी यादव को सर से माई बाबू को प्यार उठ गई। काशी यादव कमला यादव से माई बाबू का प्यार छिन गई। काशी यादव और कमला यादव अकेले हो गई बिन माई बाप का हो गई। कैसे रहल काशी यादव जे करी घरवा बिहार में मरी गईले माई बाबू जिंदगी अधार में मरी गईले माई बा जिंदगी अधार में। अरे जेकर केहू नहीं दाता तू लड़ावेले लोग बूढ़ी गावेले ना। जेकर केहू नहीं दाता तू लड़ावेले लोग बूढ़ी गावेले ना। एक बात याद कर लिहल जाई ए दुनिया में जेकर केहू ना होला ओकर भगवान होला। जे करे आगे पीछे देख रेख करे वाला ना केहू होला तो ओकर देख रेख करे वाला मालिक होला। वाह अब माई बाबू तो मर गई बाकी काशी यादव कमला यादव का रात दिन बड़ा लाचारी में बीत रहल बा। हाँ, कमला छोट बे काशी यादव तनी चल हाथ बढ़ा। वाह वाह माई आखिरी सांस ले रहल बड़ी। आकाशी यादव के बोला के यह कहतड़ी बेटा बाबू पहले मर गइलन अब हमार बारी लेकिन हमारा बिटिया के कबो बिसरी है। माँ ये बिटिया का माई बाबू बन करके अब बिटिया का पालन पोषण करी है। हाँ, घर पर देख के अब बेटी के टोली में बैठा के विदा कर दी है। हाँ, माई भी दुनिया छोड़ के चल गई। काशी यादव वाह वाह माई बाबू को वचन का पालन करत हुन। वो कमला बहनिया का सेवा सत्कार करत हुन। खाना अपने हाथे बनावे बहनिया के खिया में आ गैया लेके वही जंगलवा में जाए चरा में दोपहर का बेला गाय हिरा के आवो फिर बहन के खियावस फिर जास फिर शाम के आवस फिर अपने बनावस अपने अब खास बहन के खियावस। वाह समय बीत रहा बा। गीत के भाव बदल गई।
बोल ले जा। और ये सम्मान भरा पुरस्कार 50 रुपया बाबूजान डॉक्टर महोदय। भगवान का दूसरा रूप आप सब होते हैं। कोरोना में मैं आप लोग कितना लोगन के जीवन दान दे ले, चरणन में कोटि कोटि प्रणाम बा। भाव गीत के कैसे गर्मी के महीना में आईली गरमिया के आईली गरमिया के दीनिए पिया बेनिया डोलाई दो आईली गरमिया के बेनिया डोलाई दो। कमला निभावे लगली साथी हो भैया जिंदगी अन्हार में कमला निभावे लगली जिंदगी अन्हार में। कैया चरावे बाबा बिना बितावे ले भोजन करे के खाली घरवा आवे ले। एक दिन बिगड़ी गई बातिए भैया जिंदगी अन्हार में एक दिन बिगड़ी गई। भैया चल गईलन गाय चरावे, बहनिया इंतजार करत बा भैया अइहन, लेकिन दोपहर बीतल सांझ हो गई भैया को आवन नहीं भइल। और सम्मानित डॉक्टर महोदय रामाशंकर जी ए आप द्वारा 50 रुपया दे करके सम्मान किया गया। चरणों में हम कोटि कोटि प्रणाम कर रहल बानी, सबके फो लगी प्रणाम बा। दोपहर बीतल हो शाम बीतल, लेकिन भैया जब ना अइलन हो घरवा में मड़ैया में कमला बैठ के रोवत बा। कबो अपन इज्जत जोगवे, कबो लोगन का ताना बोली को बोली बर्दाश्त करे। धीरे धीरे एक दिन बीतल, 2 दिन बीतल, जब ना अइलन हम काशी यादव, बहनिया सोच गई कि बुझाता कि हमार भैया कहीं हमें छोड़ के चले गइलन। सोच रहा भैया गरीबी से लाचार होकर के मजबूर होकर के हमके छोड़ के चल गइलन। कहीं ऐसा बनाना कि हम भैया का सर का बोझ हो गई बानी। लोग कहेला कि बहन बेटी जब सयान होले भाई बाप का सर का बोझ होले। भैया खातिर हम बोझ तना न बानी कि हमार भैया 2 दिन से नहीं आवत हो। भैया हो रो रहल बा कमला, गांव के लोग आस पड़ोस के लोग ताना कस रहल बा, अरे कारे बाप माई तो बचपने में छोड़ के मर गइलन। एगो हौ तोर भाई जौना के शर्मो नहीं खे, सयान बहिन के घर में छोड़ के 2 दिन से गायब बा। बोली कु बोली कमला से बर्दाश्त ना होत बा, लेकिन भैया से सवाल का जवाब लेवे खातिर बहिन जिंदा बा। सोच रहल बा कि भैया आ जैतन, भैया से पूछ लेती, भैया से सवाल का जवाब ले लेती, हमहू अपन कोनो ना कोनो रास्ता देख लेती। ए भैया तब तक दोपहर का बेला काशी यादव कान्ही पर लौट थैलन आ घर का रास्ता पकड़ के घर की ओर चलल हुआ। दुअरिया पर बैठल कमला जब भैया का देखला हाहस बांध के उठ के खड़ी भइल। जैसे दुआरे भैया पहुंचलन दौड़ के भर अखबार भर करके और जोर जोर से कमला रोवे लगल। रो रहल बा कमला, रो रो के भैया से
शिकायत कर रहल बा कैसन भाई बड़ा तू। मालिक तारा जैसन भाई कोनो बहन के ना दे, हम तारा सर के बोझ हो गई बानी। 2 दिन हो गई लेकिन तीसरा दिन अइला, आखिर काहे भैया हमसे कोनो भूल हो गई, कोनो गलती हो गई, बतौता ओकर सुधार करती, लेकिन ये तरीका का हमके छोड़ के आई लोगन को बोली को बोली सुने खातिर मजबूर करवावा तारा। काशी यादव बहनिया का आंसू पुछलन बड़ैया में ले गेलन, पागल बाड़ू मजबूर हो गई ना आ पौली, का बनौले बाड़ू कमला ले गई आ देखावत बा उहे चूल, कला आखिर हम का बनाई, घर में का बा व्यवस्था तू ही करे वाला, लेके आवेला तू ही, जवन मिलेला रुख सुख बनाईला तू हम खाईला। तारा के पता बा कि 2 दिन से हम पानी तक नहीं खी पियले। काशी यादव कमला के समझावो तरन पागल बाड़ू, तैयारी करा, कुछ नहीं के नमक रोटी बनावा खाई जाई। डांट करके कमला काशी यादव से कहे खबरदार, न खाना बनी न चूल में आगी बरी, हमारा सवाल का जवाब दे दो, आखिर 2 दिन काहे ना आइला। इहे चाल चलन रही, जंगल में कहियो शेर मार के खा जाई, न हम जानब आ न तहरा मुअला पर पछतावा करब। लौरिया उठौला काशी यादव, फिर कानी बधैल आ वही जंगल की ओर चल दिहलन। गीत के भाव बदल गई। डॉक्टर योगेंद्र प्रसाद जी, ये आप द्वारा सादर 50 रुपया देकर के सम्मान किया गया, चरणों में कोटि कोटि प्रणाम। ये हमारा बेचन गुरुजी अपना जवानी में गौलन कैसे, हम देखले केहू के ना रहे, न बेचन गुरु के, न स्वर्गीय बुल्लू गुरु के, न स्वर्गीय रामदेव गुरु के, देखल खाली अपना आंखी से तो स्वर्गीय परशुराम गुरु के। उगावल कैसे